तमसाना रेंदा भोलेनाथ जी। भोले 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 भोले। भोले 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 भोले। सर पे ओ गंगा मैया विराजे, मुकुट पे चंदा मामा जी। नारे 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 नारे। नारे नारे नारे। बादी बा, ओ मेरा भोला है भंडारी, करे नंद की सवारी, शंभुनाथ रे। अब गाना हे आप सब लोग। कहे रहेंव ना, सबो झन ला बीच बीच में मैं काम परोसथों उनसे कहिके। कोन कोन ला हाथ दे हे? दे हे 30 मन तो उठही ना, नी दे हे ते मन कहाँ के ला उठही। चलो, ताली के साथ में हम सब ला एक साथ गाना गाना हे। मैं गाहूँ ओकर आगे वाला लाइन आप सबके। ओ मेरा भोला है भंडारी, शंभुनाथ रे। भैया मन के आवाज नहीं आवत हे। अउ जे मन ला हाथ ऊपर करे म लाज लागत होही ना, उकरो मन बर उपाय हे, ओमन डमरू बजा सकथो। अइसे करके भी डमरू बजा सकथो, अइसे करके भी। अउ ओखर ले ज्यादा लाज लागत होही, त अइसे कपड़ा म तोप के धीरे धीरे बजा सकथो। लेकिन ताली आप सबके हाथ से बजना चाहिए। चलो, एक बार अउ कोशिश करथन बढ़िया जोरदार आवाज के साथ में। हो मेरा भोला है भंडारी, शंभुनाथ रे। ला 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 ला। गाना हे, ओ शंकर नाथ रे, ओ शंकर नाथ रे, ओ शंकर नाथ रे, ओ मेरा भोला है भंडारी, शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे, ओ शंकर नाथ रे। ओ गोरा भागीरथ की बोली, तेरे साथ पूरन टोली, शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे, ओ शंकर नाथ रे। तीन गुण के सुमिरन करके धरती उतरे गंगा हो। तीन गुण के सुमिरन करके हनुमत जा रे लंका हो। तीन गुण के सुमिरन करके धरती उतरे गंगा हो। तीन गुण के सुमिरन करके हनुमत जा रे लंका हो। ओ भैया लागा हो, ओ भैया लागा हो, लागा हो, लागा। लागो तोर भैया, लागो हो। लागो तोर भैया, राम रमैया, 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 लागो हो। बोलिए शिव शंभू महाराज की जय। सुंदरी सुंदरी कथा, सुंदरी सुंदरी सीता, सुंदरी सुंदरी वार्ता, सुंदरी किम ना सुंदरम। रामचरित मानस के सुंदरकांड बताथे कि ये दुनिया म का चीज अइसे हे जे सुंदर नहीं हे, बस देखे के नजरिया बदलना हे। पुर रखवारे देखि बहु कपि मन कीन्हा विचार, अति लघु रूप धरौं निसि नगर करौं पैसार। सबो झन ला लंका तो जाना हे, लेकिन रात्रि के समय म जाना हे। बाबा जी लिखिस का, हनुमान जी जब लंका जाना हे ना, त हनुमान जी देखिस कि चारों तरफ के रखवाली करोड़ों योद्धा मन करत हे। कोन करत हे? राक्षस मन करत हे। लेकिन मुख्य द्वार के रखवाली कोन करत हे? आप सब ला सुन के आश्चर्य होही कि मुख्य द्वार के रखवाली कोनो बड़े असन राक्षस मन नहीं करत हे, बल्कि पुर रखवारे देखि बहु कपि मन कीन्हा विचार। कोन करत हे? बहू करत हे। अभी जतेक झन मुड़ी राख के बइठे ना, एमन तो बहू हरे का। आज के डेट में जेमन सास हवे, कभू ना कभू वहू मन बहू रहिस हे। लेकिन ये रामचरित मानस के बहू अइसे काम करत हे, जे काम ला हमर समाज के मन हमन नहीं कर सकत। चारों तरफ के रखवाली रखवाली भले योद्धा मन करत होही, लेकिन मुख्य द्वार के रखवाली कोन करिस? पुर रखवारे देखी बहु करत हे। हमर समाज में तो रात दिन झगड़ा लड़ाई होए से हमला फुरसत नइ मिलत हे, त फेर रखवाली कहाँ ले करबो हमन ह? नवा नवा जब बहू आए रथे ना, त सास अउ बहू के बीच के रिश्ता ला आप मन देखो, एकदम मया पलपला जाए रथे ना। जादा मीठ मीठ में कीरा पड़थे कथे, लेकिन नवा नवा आए रथे त एकदम माँ जी, माँ जी, माँ जी कौन से साड़ी पहिनो, माँ जी कौन से खाना बनाओ, कते टीन में बनाओ, कते कढ़ाई में बनाओ, कते साग ला बनाओ, रात दिन पूछना हे। लेकिन पड़ोसी के जो मंथरा रथे ना, ओमन ला चैन नइ परे। ओ पड़ोसी के मंथरा मन पूछे बर आथे, "बने बने या समारी, तोर बहू बने हे नहीं दई? कइसे आजकल झगड़ा नइ होत हो?" अइसे कहि पूछे बर। अउ जब पूछे बर आथे ना, अब एक आध हफ्ता होए, काय जानी ओकर बहू कतिक पान हे तेला। बताथे, "मोर बहू एकदम मस्त हे या, एकदम चंद्रमुखी हे," अइसे कथे। फेर दो चार महीना अउ बीतथे, अउ दो चार माह बीते के बाद म अब फेर एक कनी जान डारथे कि ओकर बहू कइसे हे तेला। अब फेर पूछे बर आथे पड़ोसी के मंथरा मन ह, फेर पूछथे, "बने बने या समारी, तोर बहू बने हे नहीं दई?" एक आध कन जान डारे हे त थोड़ा बहुत बताथे, "बने हे, सूरजमुखी हे, कभू एती पलटथे, कभू ओती पलटथे, कोई गारंटी नइ रहे।" लेकिन बहू मन के असलियत एक आध साल बाद पता चलथे कथे। जब एक साल बाद कोनो पड़ोसी वाले मंथरा मन ह पूछे बर आही ना, त सास मन कुछु जवाब नइ दे, बल्कि सीधा रोए चालू कर देथे, "मैं का करके का कर डारा।" काला गोठियावे बहिनी, दुखही ज्वालामुखी हरे, जेकर पाथे तेकर फूटथे, अइसे कथे। इहाँ खपरी म हावे नहीं ज्वालामुखी कथों। तरिया नरवा म जाबे ना, कोन ज्वालामुखी हे, कोन सूरजमुखी हे, सब पता चल जाथे। जाथो त नहीं जाओ तरिया? जानथो ना तरिया? एतिक मन ह जाथो नहाए बर? बड्ड डफोरथो का? जादा नहीं डूबे रहना हे ओमे। तरिया नरवा म जाबे ना, बताओ, गांव एरिया के खास बात हे, गांव एरिया म जाबे ना त अखबार के जरूरत नहीं पड़े। शहरी एरिया म जाबे ना त अखबार के जरूरत पड़थे। काबर जानथो? काबर कि गांव एरिया में कोनो एक जगह कोनो सकला गे ना त माता मन के देखबे, तरिया में सकला रही त माता मन के देखबे कइसे कइसे गोठियात रथे तेला। ए डहान ले गोड़ ला लगरत हे, ए डहान कपड़ा कांचत हे। वो दिकरे घर के बारे में नहीं सुने हस? ए डहान ले गोड़ लगरत हे, वो दिकरे घर के बारे में, का दिकरे घर के बात करत हस? वाह, वो दी फलानिन घर या बुधारिन घर, वाह, ओखर बेटी नहीं जानस? वाह, तो घर में आ गे कथे दई। बताओ, हमर समाज म अखबार के जरूरत काबर नहीं पड़े? काबर कि एक ठन भी बात रही ना, ते हमर मन के पेट म नहीं पचे, एकदम चूहा कूदत रथे, कब कोन ला बताओ, कब कोन ला बताओ। अउ वो कोई ना कोई बताही, अउ बताही तेला बार बार कहे रथे ना, दीदी मन, हमें अक्सर सुने हो, "कोनो ला मत बताबे," अइसे कहि के। लेकिन कोनो ला मत बताबे के कहे रहे, ओकरो कोई बेस्ट फ्रेंड होही का, वो सामने वाले ल बोलही, "कोनो ला मत बताबे, मैं भर जानत हों," अइसे कथे। ओ तीसरा, चौथा, पांचवा, अइसे अइसे करत करत पूरा गांव भर म वो डारथे। ओ मन ला लागथे, "मैं ही अच्छा जानत हों।" आखिरी म घूम फिर के ओकरे तक पहुंच जथे। तोला कोन बताइसे? त तिही ह जगह जगह एती ओती घूमत हस। इही मन ला कथे मंथरा। अब बताओ, आपके गांव में मंथरा हे ते नहीं? मंथरा हे? हाँ, लइका मन सब ला जानथे। काका घर में कते मंथरा हरे तेला ना वो। तुहर घर के मंथरा कोन हरे? मौसी ह? ए दे। कोन हरो? ए नोनी के मौसी। मौसी ल मंथरा कहाथे, हम का करन भाई? सबके गांव म मंथरा मिलथे। मंथरा मतलब जानथो कि नहीं जानो? मन धन थरहा, मन ला थर्रा देने वाली मंथरा। एक झन टेटकी कुबरी मंथरा रामचरित मानस में अइसन थरहा लगइस, अइसन थरहा लगइस, भगवान रामचंद्र जी घलो 14 वर्ष के वनवास के रूप में काटते रहि गे, अइसन थरहा लगाने वाला। टेटकी कुबरी मंथरा असन ह त नी छोड़िस भगवान राम ला, त हमर समाज के मंथरा मन कोनो छोड़ दिही? ओकरे कारण छत्तीसगढ़िया कवि एक सुंदर बात लिखे हे, आप सब गौर करहू शब्द में, कि भरत जी ला राज होगे, राम ला बनवास। भरत जी ला राज होगे अउ राम ला बनवास, कैकई होगे सप्लीमेंट्री, लेकिन मंथरा होगे पास, मंथरा होगे पास। हमर समाज के मंथरा मन घलो पास हो जाथे। अउ सब झन दोषी कोन ला ठहराथन? भगवान ला 14 वर्ष के वनवास भेजे में दोषी कोन ला ठहराथन? आप मन का कहू? दोष कोन ला देथन हमन? दादाजी मंथरा कहाथे, लेकिन ज्यादातर के मुंह से का सुने ल मिलथे? हाँ, केकई तो हे, जकाड़ो हे, कथे त नहीं कहे। लेकिन केकई जैसे रहिस हे ना, आप मन कैकेय शब्द ला देखू, कई, कई, संधि विच्छेद करबे ना, कैकेय शब्द ला, त कई प्लस कई से बनथे, बराबर करबे तो कैकेय। अब कई शब्द ला पढ़े होहू आप मन हा, जैसे हमन गांव एरिया में कथन ना, देख तो एकदम कई जम गे हे, देख तो एकदम कई छा गे हे। तो ऊपर में जब तरिया में, सरार में अइसे कई छा जाए रही ना, तो आप ओकर अंदर के पानी ला अइसे हटा के देखू, कई ला हटा के अंदर के पानी ला अइसे देखू, एकदम निर्मल, एकदम स्वच्छ रथे। उही काम कोन करे रहिसे? माता कैकई। वइसने हृदय माता कैकई के मन ह रहिसे। अउ कैकई मन, हमन कथन कि कैकई नहीं होना, हमर समाज में काकरो नाम कैकईच नहीं रखन। सही बात हे, नहीं रख सकन, काबर कि कैकई जैसे कोनो नहीं हे, तेखरे कारण हमन कैकई नाम नहीं रख सकन। चलो एक सुंदर से माता रानी के भजन करथन, काबर नवरात्र के पावन उपलक्ष्य हे। अउ आप सबला बहुत बहुत बधाई नवरात्र के पावन अवसर के। अउ भैया मन बर एक बार जोरदार ताली बजा दो, माँ महामाया नवयुवा समिति खपरी के भैया मन बर, काबर अतिक सुंदर आयोजन करवात हे, एक दिन नहीं, अभी लगातार चलत हे, है ना? एक दिन के नहीं। अउ सोचो, एक दिन के आयोजन कराए म कतिक खर्चा होथे। हमर गांव म त अति कंजूसी हे, अति कंजूसी हे। कभी-कभी होथे रामचरित मानस के आयोजन, वो भी महिला महिला मन हमर ग्रुप मन करवाथन तब, नहीं त अइसे नहीं हो, बहुत कम कार्यक्रम होथे। आप मन कतना भाग्यवान हो जो दूर दूर से आप मन के लिए विशेष कलाकार मन ला बुलाथे। चलो, माता रानी के बढ़िया से भजन आप सबके बीच परोसूं। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।